कर्नला मात की, भैरवनाथ की, कपिलेश्वर भगवान की जय हो। बहुत बहुत कम बजे ऑर्गन। असर करो, कड़ी छोड़ूं बी टेम रूम भर दिया। चिंता विघ्न विनाशनी, कमल आसनी सगत। चिंता विघ्न विनाशनी, चिंता विघ्न विनाशनी, कमल आसनी सगत। वीणा हाथ हंस वाहिनी, मने माता दीजे सुमत हे माँ। वीण हथी हंस वाहिनी, मने माँ सरस्वती दीजो सुमत। शिव हरि इंद्र आदीश्वर, माँ तोरे चरण शरण अवलंब। विघ्न हरण मंगल करण माँ, जय जय श्री जगदम्ब। विघ्न हरो मैया, विघ्न हरण मंगल करण माँ, जय जय श्री जगदम्ब। मामड़ी आई माय ते मलेच्छ तेमड़ो मारियो। थान आपरो थ्राप बसो गिरवरां 20 हथी। बसे गिरवरां 20 हथी। गाते बहुत कम बजे। मात तू ही महमाय, पिता तू ही परमेश्वरी, सखा तू ही सुरराय, मारे बंधव तू ही 20, बंधव तू ही 20 हथी ए माँ। सखा तू ही सुरराय, मारे बंधव तू ही 20 हथी। भाई मेहरखो एकलो र जामण जाई सात। सातां माय शिरोमणि माँ भया आवड़ जगत विख्यात। सातां माय शिरोमणि माँ आवड़ भया जगत विख्यात। 900 समत 99, आठों समत अनूप है माँ। बरस 808 में आठों समत अनूप। आवड़ जगत में अवतरिया माँ श्री हिंगलाज स्वरूप। आई जगत में आविया, मां श्री हिंगलाज स्वरूप। थोड़ी वॉल्यूम कम रखो और, क्योंकि मैं पेटी बाजे माथे गाया करूं और सुणने वाला भी ज्यादा धमाचौकड़ी होण वाली सभा लागी कोनी मने। शहर दे रहे तो चलो आपां लड्डा गुड्डू कर टाइम पास कर लो। फूटरो श्रृंगार, राग हुवे स्त्री, साज बाज हुवे श्रृंगार। स्त्री 50 किलो री हुवे, श्रृंगार कर दे 1.5 कुंटल जणो बस बा मरे 5-7 दिनां में। ई वास्ते श्रृंगार यानी कि लूण श्रृंगार हुवे, लूण सब्जी कितनी महंगी लिया, पर लूण नी नोखे तो बणे कोनी, पर लूण बेसी नोखे तो सेट को हुवे। साज बाज सब साफ सुथरा फूटरा बजा परा और गांव रा लोग है सुणने वाला और गांव रो मैं गावण वाला हूं। जय बोलो आयल मात की। तो चिरजावा माता जी री अबार गाई पहला राणे जी बहुत बढ़िया, बढ़िया कर कर होणी, क्योंकि थोड़ा ए कम साज बाज माथे गायोड़ा रह गई, जणा घणो साज बाज होणी जाए, बाकी कड़ी एक नी एक री ठा को पड़ी, भाई कोई गायो, कोई नहीं गायो। पुरानी कहावत आवे के बीकानेर कर कर हरखावां भाईड़ा, में रसगुल्ला है कोई। जो आइज गई कोई बूढ़ी है जो गावे, जणा कहीं न कहीं हावळ गावे। जणा तो एक तरह रो, मतलब, लोगों हागे तो बर्ताव ठीक कोई होतो। भावना खाली साज बाज भले बढ़िया है तो। तो अब मैं तमने सुणाऊं, एकदम साफ सुथरी बात सुणाऊं, पछे पल्ले नी पड़ती, मैं अर्थ आपणो बताऊं कि बात आ है। तो संवत 808 में अपर हिंगलाज शक्तिपीठ हूं अवतार होयो मारवाड़ मरुधर में। विक्रम संवत 808 में पहलो अवतार होयो, जिणने कह्या करे आवड़ माता। और म्हारे गुरुजी कहो के किने गई के आई नाथ, जठे भगतों याद करी बठे आई, जठे याद करिया बठे आई, विशेष कर मारवाड़ मरुधर में आई, जठे याद करिया जठे आई, जणे आई नाथ भजिया, आयल मां भजिया, तेमड़ा राय भजिया, तेमड़े ने मार परा, स्थान रो नाम भजियो तेमड़ा राय। कुण मारियो? आवड़ माता। तो सबसे पहला एक चीज मैं थाने हुणाऊं, मूल आदि शक्ति और ये शक्तिपीठ हिंगलाज माता शक्तिपीठ सिरजा हुणाऊं थाने, बिणु बीरे बाद में आगे लेण वाइज आवड़ जी रे नाना परवाड़ा री, नाना प्रकार रा परवाड़ा हुणाऊंला। अरे भाई करे आस जिणरी काई, है जिणरे दो हाथ, ले ले रे शरणो मावड़ी 20 भुजा री। अरे मैं लियो शरणो जका है 20 भुजा आली मात। करूं आस जिणरी काई, है जिणरे दो हाथ। अरे मैं तो शरणो लियो जका है 20 भुजा आली माँ। संसार में नर नारी रे दो हाथ है। कवि लिखे दो हाथ आले कोई आस करे, आस कर तू 20 भुजा आली। अगर आ दे तो बस दो हाथ आले आगे भटकणो को पड़े। रे म्हारी मात हिंगलाजा, तू है राजा महाराजा तीन लोक री ओ म्हारी। म्हारी मात हिंगलाजा, अम्बे माँ आप पधारो। तू है राजा। हेलो, ले रहा, छोड़ो, ले रहा। महाराजा तीनूं लोक री, म्हारी मात हिंगलाजा ए। माँ तू है राजा, ओ महाराजा तीन लोक री, मोरी मात भवानी। तू है महाराजा, ओ महाराजा तीनूं लोक री। आज भवानी एक पहर हिंगलाजा। सात पहर सातां दीप बिराजो, एक पहर हिंगलाज भवानी, एक पहर हिंगलाजा। ओ सात दीप नव खंड माही, सात दीप और 14 भवन में आप कहो जी बाबा जाजियो म्हारी मात भवानी। तू है राजा ओ महाराजा तीनूं लोक री, मोरी मात हिंगलाजा आवड़ अमेमा। तू है राजा मोरी महाराजा तीनूं लोक रा। ओ राजा महाराजा तीनूं लोक री रे, म्हारी डोंगर डाडाली ये कुळ री ये मैया। तू है राजा अरे महाराजा तीनूं लोक री। स्वर एक राग उच्चारत 64 धारे बाजे है, छत्तीसूं बाजा माँ द्वारे बाजत छत्तीसूं बाजा। माँ स्वर एक राग उच्चारत 64 बाजे, छत्तीसूं बाजा अम्बे माँ, बाजे छत्तीसूं बाजा। सुर नर मुनि तेरो ध्यान धरत है, सुर नर मुनि जन तेरो ध्यान धरत माँ। इंद्र करत है आवाजा जियो मोरी मात हिंगलाजा। तू है राजा और महाराजा तीनूं लोक री। ब्रह्मा विष्णु महेश मुनि जन असुरों से डर करी भाग्या। मैया ब्रह्मा विष्णु महेश मुनि जन असुरों से डर करी भाग्या अम्बे माँ, असुरन से डरी भाग्या। ओ सुर 33 मैया आया थारे शरणे, सुर 33 पड़िया थारे शरणे, पगां पड़ियो इंद्र राजा जियो मोरी मात हिंगलाजा। ओ म्हारी आवड़ अम्बे। हुवे, जणे तो बात करां पछे, पछे कड़ी रो हमळण कईं हुवे कोनी। थोड़ो थोड़ो साज कम करो। थे गाओ ने बाद में बजाओ हमें। हैं? थे गाओ तो मैं धीरे राखां नी। अरे राखो जी, मने सब सुणी जाए तो हूँ आज थोड़ी गावण लगूं तो। थोड़ी आवाज गायक हूँ कम राखो। मैं जो कहूँ ज्यों करो बस, यूं ज्यादा ज्ञान मने देवो तो ले आओ कहीं से। आवाज कम राखो बस, बहुत है। बाबू, मैं साउंड में बात करूँ तो, अपना कम कर भी कह दो, बहुत है बस। ये धमाचौकड़ी मत करो, मतलब फैशन गायकी म्हारे कने कोनी। जैसे धाड़वी गाऊं नी, तो सिर जाऊं गाऊं, अपन साफ सुथरो काम शुरू करणो। थारो काम केड़ो शहर आलो। कमर कसी तलवार धाड़वी, वो बस मैं गा जाणूं। हैं? अगली बात छोड़ तो। ब्रह्मा विष्णु महेश, नी बस मैं बिना साज बाज माइक पर गाऊं, मतलब कहीं हूँ नी बार। तो थे बैठा मुंडा तार को, मैं तो बिना साज बाज होना पड़ो, 4 घंटा बैठा सकूं। साज बाज फूट रहा बजा। रे इतरो कोप सुण्यो असुरन को, पल में सुधारे काज अम्बे माँ, पल में सुधारे काजा। आप सुधारे काजा। ओ शुंभ निशुंभ महिषासुर मार्यो, शुंभ निशुंभ माँ महिषासुर मारे। ओ तू धाई बाधी पाजा जियो म्हारी मात भवानी। तू है राजा महाराजा तीन लोक री। चारणवास रवि रतनू कथ गावे, माँ म्हारे सुख संपत्ति राखो साजा। चारणवास रवि रतनू गुण गावे माँ, ओ सुख संपत्ति राखी साज अम्बे म्हारे, सुख संपत्ति राखो साजा। दुख दारिद्र म्हारो दूर करीजे, दुख दारिद्र म्हारो दूर करो माँ। ओ तपत राखी तन ताजा जियो मोरी मात हिंगलाजा। राजा और महाराजा तीन लोक री। जय बोलो आवड़ मात की, बोलो भादरिया राय की जय हो। क्यों सा, ठीक है भाई? नहीं, मैं सेटल बैठ जाऊं कहीं को। थोड़ा सो म्हारे को है के थोड़ा सेटल बैठ हुआ है, तो हमारे आगे थोड़ा कम रहे, जने जो कह देखे भाई। मैं गाया गाय ना, बोरे पे सिलू करियो, करियो, बस भी कट जो, कोई मतलब कोनी। ए बण चढ़ियो, ढल पास ढलियो और चढ़ियो। यूं बस ए कोई बस मस्ती लेवे, डब्बा लड्डा लड्डे, लड्डा लड्डे। हैं? मैं तो कहीं सोनो को काबू जी हूँ लेर क्लासिक तक मैं सब जाणूं। एक सुणो बस, तू बजा ले। हाँ। अगलो के होना हो जरा बस मैं अपन बताऊं। हाँ, थोड़ा संग करो, फूट रो, जो कहो जितो बजा लो बस। बस इस बात है। अठे काई मांगे जो मने सब ठा है, मैं काई देख लूं, म्हारे तो देखो। हाँ, बस सब पुरसो, थोड़ा सो गाणो कहीं बणे जो नहीं, पुरसो, ई काई पुरसो बता। नहीं, काठ देवता करे, काठ करे। बहुत बढ़िया, हाँ, ठीक, लड़ता कोजा लगा। बोलो आवड़ मात की। सिरजा में कहवे, रवि रतनू दान, यानी कि सूरजदान जी रतनू कह रिया, म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक री, तीन लोक री माँ है तू। उपमा लगाई है। चार शक्तिपीठ है हमारे भारतवर्ष में, जिणूं मूल शिरोमणि शक्तिपीठ बजिया करे हिंगलाज पीठ, जिण जगह सती जी रो शीश पड़ियो है नी। भागवत में रो विलय गाया करे नी, सती जी गया, बिने बुलाया आपरे पिताजी रे यज्ञ में। बी टेम री बात है कि शिव जी मना करे, आपणे निमंत्रण कोनी, जाणो ठीक कोनी। अब बठे आ वार्ता बणी है, सती री मृत्यु लोक में आणे री और चारण जाति री भी विशेष है, जो बिण जागा चारण जो सागे गयो, गण हो पार्वती जी सागे गया, तो सती जी बठे गया, जणे कई भुआ कह री बतलाया कोनी, जणे अग्नि कुंड में कूद गया। पछे महादेव जी हो गया क्रोधित, यानी कि कोप करियो राजा दक्ष माथे और यज्ञ करियो विध्वंस। दक्ष रो माथो बाढियो, सती जी रो शरीर खांधे घाल पछे क्रोधित मुद्रा में तांडव नृत्य करियो। बी टेम में पछे विष्णु भगवान होच्यो के डोकरो महादेव और हाँ, बस उठा रही हूँ। थे अभी छोड़ो थे। चल, मैं से गावां नी, सब चारणों लिखोड़ी गाओ, थारो लिखोड़ी मैं एक को गावां नी। हाँ। ई वास्ते मैं एक चीज गाऊं, पग पते री चीज गाऊं, कठे कठे कोई गाणो से। चर्चा ही अरथा रही हूँ, हमजो जण तो, नहीं तो मैं क्या करूँ बताओ। हाँ, अब आ चर्चा अरथा रही हूँ, अब थारे पल्ले नहीं पड़तो, हूँ क्या करूँ बताओ। अब मैं चर्चा ही अरथा रही हूँ। हैं, लारली छोड़ो, क्यों छोड़ो लारली? थे म्हारे माथे कलेक्टर लागोड़ा हो गए, थे लारली छोड़ो और आगे छोड़ो। तो भले ही गाओ, तो थे को बाहर, थोड़ी बार तो और बार कोई कर रही हूँ। पहले तो पतो करो थे। कोई गुणी आदमी पूछो, घणो कोई कर रही हो। पहले कहनी पूछो, क्या वो बार कोई काम कर रही हो? हिंगलाज माता री महिमा यानी कि शक्तियों री शिरोमणि मूल शक्तिपीठ अवतार जिता यानी मारवाड़ में भी हिंगलाज माता रे मूल शक्तिपीठ री बात कर रही हूँ। कि शक्तिपीठ कियां बणी? जणे विष्णु भगवान होच्यो कि महादेव जी मतलब मोह में, मोह रे दायरे में आ गया, जणे अब क्या किया जाए? जणे सती जी रे शरीर रे सुदर्शन चक्र चलायो, टुकड़ा करिया, 51 शक्तिपीठ जका मृत्यु लोक में जाए, कुल 51 छोटा मोटा, जैसे राजल बाई होया, बिरोड़ी जी होया, सोनल माँ होया, इंद्र बाईसा वगैरह होया, करणी माँ होया, अलग अलग। मूल में शक्तिपीठ जका तो पछे होया। मूल में शक्तिपीठ चार अंग जठे पड़िया विशेष। ज्वाला यानी कि पेट शरीर पड़ी जिण जगह बजिया ज्वालामुखी। रूप संबंधी शरीर पड़ी जिण जगह बजिया मीनाक्षी। ए दो शक्तिपीठ बणे। सिर और शीश पड़ी जिण जगह बजियो हिंगलाज पीठ। समझ्या कोनी? गावण वाळा खासा है तो आज थोने ठहरणो पड़सी। हाँ, गावण वाळा खासा है तो थोने अगले जागरण तो ही ठहरणो पड़े, हो सके तो। जणो के शीश पड़ियो जिण जगह हिंगलाज पीठ। पछे वो जको सती जी रे सागे गयो, आपरे पीरे जगह गया सती जी सागे हो, चारक यानी कि नांदियो चरातो, पछे चारण बजिया। वो पाछो आर शिव जी ने कहो के भाई सती जी तो शरीर त्याग दियो। जणे डोकरे श्राप दियो कि सती जी तू सागे भेजियो और शरीर त्याग दियो, तू काई करतो? कम से कम इतनी रक्षा कर को सक्यो नी। तेरा शिवलोक में रहने का अधिकार नहीं है, जा तू मृत्यु लोक में। जणे बिण भगवती ने याद करे कि हे देवी, थारे सागे क्यों मने ओ अन्याय मिलियो, अब मैं क्या करूं? जण आदि शक्ति आकाशवाणी करी कि मृत्यु लोक में तो भाई महादेव जी रो वचन वे गयो तो जाणा पड़ेगा, पण म्हारे बजे हूं अगर तू जावे तो मृत्यु लोक में जा। तो मृत्यु लोक में जाऊं जो मैं तो बस खाडे उतर गया, बस मृत्यु लोक में कोरो दुख है, मोह माया जाल, कूड़ कपट, म्हाने ए बातां पसंद कोनी, पसंद कोनी तो भैया, 12 महीना टाबर चाहे हकरो पढ़े चाहे माड़ो पढ़े, परीक्षा हूं गुजरनो पड़े, जण बीरी कीमत होवे। जाणो तो पड़सी। तो अब जलम लेऊंला तो मैं चारण जाति में लेऊंला और थारी महिमा बढ़ाऊंला। अरे मैं करां काई, मतलब पेट भरे काऊं करां। जणा चारण ने कहो कि भाई तू नहीं, मैं खाडा खोदूंला कोनी, ना कोई है खेती बाड़ी वेला, ना म्हारे कने और कोई विद्या, ना मैं लकड़ी रो काम कर सकूं, ना मैं मशीनरी रो। के तन्ने जबान यानी कि सरस्वती, आदि शक्ति मैं ही हूं, सरस्वती मैं, राधा मैं, सीता मैं, लक्ष्मी मैं, हर रूप में सरस्वती मैं ही हूं, थारे तू खाली बोल ही बण जागा, बात बण जावेला। कुण म्हारी रक्षा करेला? के क्षत्रिय। अरे क्षत्रियों ने बामण बैठा आगे, भाई पहला बैठा, मैं ज्ञान देवां, म्हाने देवण कुण देई? जणे कहे वीर रस री कविता ब्राह्मण नहीं कर सकता। जठे माथा बड़ता नहीं बण जागा, बामण पर हाडी बारे। जणे चारण ने आगे रहणो पड़तो और वीर रस काव्य पाठ कर करी बिण टाइम क्षत्रिय लोग धर्म री रक्षा वेला थारे माध्यम हूं, तने गुरु कर मानेला। जणे के पुत्र मृत्यु लोकन पठायो, वंश क्षत्रिय के रक्षणी। पुत्र वचन करण पूर्ण, तू वरण चारण वणी। रक्षा कीजे माढ रैणी, मही त्रिलोक की मंडणी। वंदना मठ दासोड़ी, तू तेमड़ा धरणी धणी। आ हिंगलाज आवड़ जी रा अवतार है, सबसे पहली चर्चा है जो मैं अब हुणाण वाळो हूँ। के गावण वाळा घणा था, घणा तुम थोड़ो हुणो बस, खाली गाणो जरूरी कोई। बस मने हुणा दिया, पर रात घणी पड़ी है तो। जणे कवि उपमा लगाई है, सूरजदान जी रतनू के म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक रे। सात पैर सातां दीप बिराजे, एक पैर हिंगलाजा, सात दीप नव खंड बीच में, आपका होत आवाजा, अगाजा म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक रे। पछे बड़ी जोर री बात बताई है कि ब्रह्मा विष्णु महेश शेष सब असुरों से डर कर भाग्या। ब्रह्मा विष्णु महेश ए तीन अगर दौड़ गया, जरा पछे लारे कोई रह्यो? भाई 10 अवतार कह रहा है विष्णु भगवान रा। अरे विष्णु भगवान खुद दौड़े जणा, ए कैरे जावे? अब कोई पूछ ले कैसे थे चारण भाई गोडा माथे घड़ ली, कणे नाठा? तो देवी इतिहास, देवी भागवत में, मध्य भागवत में इसका इतिहास है कि रक्तासुर, महिषासुर, शुंभ, निशुंभ, चंड, मुंड, ए छह सात असुर होया, जो ब्रह्मा विष्णु महेश ने खरीद लिया, मतलब तपस्या रे जोर हूं। कोई न कोई चक्कर में ले रिया ने पटकिया। एक होयो रक्तासुर, जिके ने वरदान दे दियो ब्रह्मा जी के बेटा मांग ले, कहे है, बे पहले बातों की, बे अस्त्र शस्त्र मरे कोनी, रात दिन मरे कोनी, तो कोकड़ा सो कर मने तो मार दियो। क्या, नरसिंह बण बण मार दियो, के ऐसा मैं तो ना नर हूँ, ना कोई सिंह हूँ, ना शस्त्र को नखों चीर मार दियो। ए, मैं बातों मांगू कोनी, अब मैं मांगू एड़ी चीज, जो मने वरदान देवो। ब्रह्मा जी कहे, बोल। जणो कहे, थोड़ा ठहरो। हाँ, मैं यूं तो बड़े जमा लो, मैं तो सब गुणी आदमी, अब यूं जमाना बहुत दूर रखे। ए सब तो गाणो। मैं सबसे बड़ो मानूं संसार में पीवण वाले ने, बीऊं बड़ो मानूं पीवण वाले ने कोई कंट्रोल कर ले। ठीक है नी? बाकी जणा रक्तासुर नांव रो असुर ब्रह्मा जी मांग्यो के मने वरदान देवो, के केड़ो, के मने कोई मारे तो मारे खुली, किसी शस्त्र मारे तो मरूं मैं तैयार, पण म्हारी खून री बूंद धरती माथे पड़े तो बेड़ो एक तैयार हो जाणो चाहिए। दो पड़े तो दो, चार पड़े तो चार, अगर नदी बह जावे तो पलटन खड़ी हो जाणी चाहिए। ओ वरदान थरकाओ। अगर तथास्तु कह्यो है तो ओ वरदान होणो चाहिए कि तथास्तु। अब देखूं ने ब्रह्मा विष्णु महेश में कितनी ताकत है। जणे जार शिव जी ने लोग रे के शिव लबारा, काई करूं, युद्ध कर। जणे महादेव चलायो है जको त्रिशूल रो प्रहार करियो, जणे एक और पछे त्रिशूल बाव तो तीन लागे, तीन बूंदा पड़ी गई, तीन रे एक चार। पछे बूंद दो चार एक और पड़ी के 6, 7, 8, 10, 15 और डोकरे देख के गळ चला दी, नो तो एक ही ठीक पड़तो है। जणो आगे महादेव जी और लारे रक्तासुर के ठहर जाए कठे, मने वरदान है। जणे ब्रह्मा जी बैठे गया तो ब्रह्मा जी हाथ जोड़ दे, भाई साहब मैं ही तो वरदान दियो, मने छोड़ दे। गया विष्णु भगवान रे। विष्णु भगवान कहे, भाई कियां दौड़ो रे ब्रह्मा और महादेव? कैसा रक्तासुर डोकरे। विष्णु चलायो सुदर्शन चक्र, खून री धार बही जणे पलटन खड़ी होगी। जणे तीनों जणा कठे पहुंचिया। जणे दूसरी कड़ी में कहो कि ब्रह्मा विष्णु महेश शेष सब असुरों से डर कर भागा। सुर 33 करोड़ आया थारे शरणे, पगां पड़ियो इंद्र राजा, म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक री। इतनो कोप सुनियो असुरन को, तैं पल में हुदारिया काजा। शुंभ निशुंभ रक्तासुर मारिया, तू धाई बादी पाजा। बादी यानी कि पछे ध्यान देख लियो कि हमें ब्रह्मा विष्णु महेश दौड़े जण लारे काई रह्यो। जण बादी पाज गया करे, बिचे नी ठहरे, सीधी तू पहुंची। और रक्तासुर ने शुंभ निशुंभ रक्तासुर मारिए, तू धाई बादी पाजा। रक्तासुर ने कियां मारियो? पछे एके में खड़ग ली ने बीजे में खप्पर और खून री बूंद नीची पड़ी कोनी। अठे मां बजिया रक्त विनाशनी, शुंभ निशुंभ रक्तासुर मारे, पल में सुधारिया काजा रे, म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक री। पछे लास्ट में कवि सूरदास जी कह रिया है कि चरणवासी रवि रतनू कथ गावे। रवि यानी कि सूरज, आप विष्णु नाम को दियो नी गूढ़ार्थ। रवि रतनू कथ गावे, तू सुख संपत राखी साजा, दुख दाळद म्हारो दूर करीजे। माँ तृपत राखी तन ताजा, ए म्हारी मात हिंगलाजा, तू राजा महाराजा तीन लोक री। दूजी चर्चा में आवड़ जी रो अवतार होयो, अवतार री महिमा बस आईनाथ कियों बजिया, टेमड़ा राय कियों बजिया। अगली चर्चा में, छोटी सी चर्चा में तो हुणाऊं, ध्यान सुणिया। तो रक्षा कीजे माँ।